गे हस, पी पा के सुते हस का गा? आय? मउहा उहा के पिए हस का गा? ई हरे हमर दीदी के? आय? टल्ला फरहा हो। आ ये बहिनी, ई हमर दीदी के हरे? वाह रे। आ ये दीदी। आ ये भारती दीदी हवस का या? आई कोन ए दाई एकदम चिल्लात हे, मोला तो मोर बहिनी धनेश्री कस लगथे। ए भैंसी कहाँ गे होही दाई? आई धनेश्री अस का हो? आई पाँव परत हँव दीदी। खुशी रह बहिनी, खुशी रह या। कहाँ जात रहेस ओ? कहाँ जाहूँ दीदी, ये देखत तो हस दे। आई, आहा दे गुंडी ल धर के आज कहाँ जात रहेस ते? सुनत हस दीदी। हाँ? हमर पारा के बोरिंग के ढेंठा टूट गे या। आई? त मैं तुँहर पारा आहूँ ना, पानी भरे बर आए रहेंव या, त चल दई, एकन मोर दीदी कर मिल के आ जाथँव। आई, बने करेस बहिनी, बने करेस या, अब्बड़ खुशी लगत गऊ मोला ईमान से। अब्बड़ दिन के देखे रहेंव गऊ दीदी। अब्बड़ दिन के देखे रहेस वो, तेकर सेती एकदम सुरता लगत हे। सुनत हस दीदी। काय? अब्बड़ मोटा गे हस दीदी। आई कहीं मोटा हूँ रे, ओतकस पन के तो ओतकस पन, ते भलकी दिखत हस रे अभी मोटा आय सन। नहीं दई, हमन नी मोटा हन, अतरेच पन हन हमू ह। हमू कहाँ मोटा हन त रे, हमू भलुक हमर चुंदी बाढ़ी दई ये दे। हमर झरत हे भई ये दे। आदिवासी तेल में। ले बैठ बहिनी। काय या? चला बैठ भीतरी में कथों। कैसे पोसा ओसा नहीं लगा हस का दीदी? आई पोसा लगा के ते त अभी खेत डाहन गे रहेंव बहिनी, लइका ह खाइस तान। आई, त सीथा सीथा दिखथे या। आई का करबन बहिनी, तब लइका लोग मन अउ इही करके आस पड़ोस के मन आग खाय ल बड़ जथे त। ले न बैठ ना ता या, ते ए दई, अब्बड़ गोड़ हाथ पिरात धनेश्री गऊ। ए दई हाय। पीढ़ा नहीं हे बहिनी हमर घर तो। गोड़ हाथ अब्बड़ पिराथे रे, रात दिन के कमाई के मारे गऊ। रात दिन त आय वो, आज ह तो 7 दिन हो जाही घलो गोदी जात हमला तो। त गोदी जात हस वो? त या। आई, त मैं तोला काला काला सुने हँव, आंगनबाड़ी में घलोक जाथे कहत रहे। आई आंगनबाड़ी मैडम में लगे हँव, सुबह ले जाथों 5 बजे गोदी में। ये दई आंगनबाड़ी में घलोक लग गे हस वो? 8 बजे गोदी लाथों, नाता करथों त आंगनबाड़ी चल देथों। ये दई बनेच बात हे बहिनी, एकदम सुख में हस या गऊ ईमान से। अउ हमर तो कमाई के मारे हाथ देख न रगड़ा टूटत हे गऊ। आई एक झन हवस तेखर सेती ये दीदी। त कैसे करबन बहिनी, हमर घर कोन कमइया, सब सुखियार हे यार। हाँ दीदी। ले घर के हाल चाल बताओ तुँहर। का हाल चाल बताहूँ दीदी, मैं ह घर में रथों, तोर बड़े ह। हाँ? का बेंदरा रखे ल जाथों कथे दे। कहीं नहीं लगे तोला बेंदरा ल कथे ह राखी वो। बेंदरा ल कुदाल जात होही कहत। उसने किहिस या। कहीं बो हो। चना अउ रहर। आई, एक आध पइली भेजबे रे चना, हमर घर एको कनक नहीं हे गऊ ए साल। नहीं दई, वहा 8000 कुंटल ही नहीं भेजन ददा। ले बहिनी मत भेजबो, हमरो भगवान दीन हे, त हमरो घर आधा एकड़ में बो हन। त हम कहीं पहिनबो कहत हन आसो ते ह। आई? आसो लस्सा पहिनहूँ दीदी, गोड़ में चमचम ले। आई बने बहिनी पहिनबे वो, सुखियारिन होगिस। अब 10-10 हजार तो तोला स्कूल में मिलत होही वो। मिलिस दीदी, पहिली तनखा के दहात करधन पहिन डरे। आई, के तोला के हो? ए हवो? हाँ। ए ह 20 तोला हे दीदी। आई, बढ़िया हे बहिनी, पहिरे हो। अउ हाँ दीदी, ते ह कब के ले ड्रेस या पत्ती ला? त या वहा चल, ये चल। तभी ये तो तोर देवर बड़े ह लइस हो रायपुर ले। आई रायपुर ले लइस हे? रायपुर गे रिहिस नहीं? हाँ। त लइस हे। आई, त कैसे दीदी तुँहर घर एकदम सुन्ना सुन्ना अब ते सुन्ना सुन्ना हे कथस बहिनी, हमर घर के हाल चाल हम जानबोन आई। हाँ हमर जी कैसे लगत होही तेला हम जानबोन बहिनी। आई कैसे लगथे दीदी? आई, ए दे मुक्ति खार ले बोल ल बहिनी। हाँ। 8 दिन नहीं हो रिहिस बनाए गऊ ईमान से। आई, आई, आई। त कत्ते कर नजर ह गड़ गिस होही बहिनी। आई। ते अउ बिगड़ गे या। अउ बिगड़ गे? हाँ या, तेला रायपुर अउ लगिस हे, दू घांव हो गे। दू घांव हो गे दीदी? त? कोन जान दीदी, एक अक्खर नजर लग जाथे तो। अब कैसे करबे बहिनी, आदमी मन अपन गोड़ हाथ ला नहीं खा सके, ते दूसरा के गोड़ दूसरा के ता? दूसरा के बिगाड़ करे। आ ये दीदी? काहे? अब पढ़ैया बाबू कहाँ हे? ये दई, पढ़ैया बाबू के सुरता करथस बहिनी, मोर पढ़ैया बाबू जैसन तो ये पारा म लइका नहीं हे वो। आई, आई, आई। त? एकदम होशियार हे कथे। आई अब्बड़ होशियार हे बहिनी, अभी ये फर्स्ट डिवीजन में घलोक पास होहे। आई, आई, तुँहर नाम ला एकदम रोशन करत हे आई, मोर नाम ला रोशन करत हे, अपन भैया के नाम ला घलोक रोशन करही हो। आई, आई, हम तो ओकर बारे में एकदम सोच सोच के रखेन बहिनी। आई ये दीदी। काहे? मइके के बात ला भुला गेस या? काला हो? सुरता नहीं आय पुराना वाले के? चुप रह। ले बता दीदी, एको दिन तो फोन ओन लगाए होबे। ले बहिनी, बीते हुए बात ला रख रे। बता ना यार। नहीं यार। समारू के बात ला नहीं बतास या? समारू के बात ला कथस रे तहूँ एकदम। ले बता दीदी, एकदम खुश हो जाथस ओकर बात करथस तहाने। ले कहीं काम के बात ला बताओ, हमला शरम लगथे दुनिया। आई ये दीदी। काय? त तो अतिक पन तोर देवर बर ते कहीं सोचे होबे दाई। आई ओकर गति ल बनाए बर या। आई ओ देवर बर कथस बहिनी, मैं का नहीं सोचे हों, का सोचे हों, तेल मिही जानहूँ या। आई का सोचे? अबे दे 5-5, 6-6 एकड़ के जमीन हाबे बहिनी, आई। हाँ दीदी। अउ दिन के दिन कानून ह बदलत हे बहिनी। हाँ या। आई? कहीं चीज ला बनवाए लेगबे, सुधराए लेगबे, हाँ। त 1000-2000 बिगर कहीं काम नहीं होय, आई? आई, आई। अब ये दे नानचुन आधार कार्ड ला लेगबे फोटोकॉपी कराय ला, हाँ दीदी। तेकर 10 रुपया लेथे, हाँ या। जान ले बहिनी। तब मैं हा तोर बड़े देवर कर एक दिन गोठियात रहेंव। काय गोठियास या? अब देख तो वो, हमरो मन के उमर यहाँ दे 40-45 साल हो जात हे। हाँ या। लइका घलोक हमर जोड़ में हो जात, उमर में आत हे, हैं? आज हमन पढ़ा पढ़ा के, पढ़ा पढ़ा के ओला सरी चीज करत हन, हाँ। हैं? अब ए दत्तिया कन के खेत खार के कमइया खवइया कोई नहीं हे दई। हाँ। हम्मी मन हन त खात हन अउ कमात हन। हाँ दीदी। तब मैं केहेंव एक दिन तोर देवर करा, हाँ। अब अतिया कन खेत ला सबो ल तोरेच नाम में हे वो। हाँ। त ये खेत ला, सरी चीज ला ओकरे नाम में कर देते, त कम से कम लइका के गति ह बन जातिस के। ए दई हाय। आई, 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 दीदी। काय हो? ओखर गति ल बनाए बर देखत हस, दुन तोर गति ल बिगाड़े बर देखत हस या। कैसे हो? सुनत हस दीदी? काय? तोर पढ़ैया बाबू ल ते खेत डहन गे कहात हवे दीदी। आई खेत गे हे तेल खेत जात हे कहूँ बहिनी, कहीं कहाँ चो गे हे कि थोड़ी ना कहूँ। सुनत हस दीदी? काय? तोर पढ़ैया बाबू खेत नहीं गे हे या, मैं अभी तुहर पारा पानी बर आहूँ ना, ओ पान ठेला में बैठ के नंगा ताश खेलत हे दीदी। कस वो धनेश्री। काय या? ते कैसे गोठियाथस बहिनी? आज तक लइका हे ए करके चीज ला वो कर नी ले गे हे। अउ ते कथस ताश खेलत रिहिस कहिके, मैं तोर बात ला कैसे पतियालहूँ वो? अई मैं सउहा देख के आहूँ दीदी, ताश ला खेलत हे, अउ अपन संगवारी मन ला कैसे कहत हे, मोर भौजी हा टोनही हे, सोधे हे, जब के आहे तब के हमर घर के बोर हा गेरी बेरी बिगड़थे कहा। ए धनेश्री, तोला सोझ बाई गोठियाल भांचत गोठिया बहिनी, ने ते जैसने आज मोर घर में, वैसने ते घर ले ते निकाल। हैं? चल दई मोर बहिनी, मोर बहिनी कहिके असन बने सुर ल लगा गोठियात हो, हर चीज ला घर के बारे में बतात हो कि मोर घर में दइसन हे, दइसन हे, वो ऐसे कहिके। त काकर मुंह ला सुन के आथे बे, ते चरित्तर रचत हस? अरे, जैसने मोर मार के खेदा, तैसने कहूँ खेदाबे। एक ठन हाड़ी का सीथा मोर दीदी की मैं बताए बर आहूँ, लक, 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 त हऊ, मोर खेदा ते जा खेदाबे तहूँ हरे। देख धनेश्री, अपन आँखी ल के देखल अउ कान के सुनल ला दुनिया ह पतियाथे वो, लेकिन ये अइसन बात ला कोन ह पतियाही वो? अई पतियाए लगथे दीदी, आजकल अपन कोख के लइका अपन नी होय, ते पर के लइका तोल का साथ दी, एक दिन तोल मार के खेदही देख लेबे वो। मोर बात ला नी सुनबे, जा धारे धार बोहाबे दीदी। ये टूरी कैसे गोठियाथे? मइके में रहा था तो कहीं चीज ला बताए ते सही, झूठ कभू जीवन में नहीं बोले हे, लेकिन महूँ ला थोड़ा भूरभूत जनाथे, ये टूरी कहीं चीज ला सुने होही तभे ते बात ला बोलत हे। आ ये धनेश्री आत बहिनी आत वो। अउ काबर बलात हस तव? आ या ना बहिनी, एक कनक खिसिया गेंव तहन मार गली डहन निकलत हस। मोर खटिया रेंगा दे हस, वह बलात हस। चला बहिनी आवो। जियत आदमी कोई खटिया रेंगही दीदी? सुनत हस धनेश्री? काय या? ते साफ साफ बता बहिनी, ते जतिक जान के मोला अइसन बात ला बतात हस बहिनी, ततिक जान के मोर मन ह एकदम भुरभुरासी असन लगत हे। देख तो ये लइका ह आज तक कहीं गलती नहीं करिस, अइसे कि मैं ओकर बर सरी चीज ला मैं बचा बचा के रखत रहेंव। हाँ या। अउ ते कते कर ले सुने हस या देखे ते आके बतात हस त मोर मन ह नहीं मानत बहिनी। सुनत हस दीदी? काहे? ओहा कल या सरपंच घर गे रही दीदी, हाँ। सरपंच घर के दीदी मोला बतात रहय, उखर घर गुड्डू ह आय रिहिस हे, अउ हमर घर भौजी मन तो अनपढ़ हे, गवार हे कहत रिहिस हे, अउ सबो जमीन जायदाद अपन नामे करहूँ, अउ तुमन ला मार के खेदहूँ कहत रही दीदी। ले देखे बहिनी, कतेक बड़ बात ला सोच सोच के, सोच सोच के रखे तेल देख ले ये लइका हा। अब मैं कतना ओकर बर सोचे रहेंव तेल मैं हा जानहूँ बहिनी, आई? हाँ यार। आज मैं घर के चीज ला, सारे चीज ला ओकर नाम में करहूँ कहत हई। हाँ दीदी। यहाँ तक ओकर पढ़ाई लिखाई में सबो चीज में मैं एक एक रुपया बचा बचा के रखे रहेंव। हाँ ते वो यार। आज ओकर काम अइसे। अब मोरे बर दुनिया भर के गतिल बना तेल देख ले। सुनत हस दीदी, गली में रेंगत रिहिस ना, गली गली हांका पारत हे, मोर भौजी जब के आहे तब के मोर खाय ल दे न पिये ल दे, चिक्कन मोर पेट ह सुखा जथे कहे। ले देखे बहिनी, कतिक बड़ बात ला बोल के रखे तेल देख ले, हैं? आज मैं अपन पेट ला भूख मार के ओकर पेट बर मैं बचा बचा के रखत रहेंव बहिनी, अउ आज मोरे बर खोदी करत तेल देख ले बहिनी। हाँ या। ये तो सही बात कहत बहिनी, अपन कोख ले जनम नी दे रहे ते लइका साथ नी दे, ते दूसरा के लइका मोला का साथ दिही? काली चल के ओखर बर बिहाव कर देबे दीदी, त मोर का करे हस भौजी कहिके निकाल। धनेश्री। का या? आज ते मोर बहिनी हो गेस बहिनी, त ते कहाँ जात रहेस बोरिंग, ते मोर घर में आके ते मोला बताए बर आ गेस बहिनी। हाँ या। लेकिन आज तक ये पारा बस्ती के मन मोला कहीं नहीं किस के तोर देवर ए देसन गलती ल करत हे कहिके। हाँ दीदी। सही बात ला कहे बहिनी, अपन ह अपने होथे, पराय ह पराय होथे। सुनत हस धनेश्री? काय दीदी? मोर तो दिमाग ह नी पुरत बहिनी, मैं का करों का नी करों, तइसे मोर जी एकदम हलाकान असन लग गे बहिनी। सुनत हस दीदी? काय? मोर बात ला मानबे त मैं एक तो एक ठन उपाय अरे का बताहूँ। बात हे बहिनी, मोला जल्दी बता बहिनी, ताकि मोर घर ह सुधर जाय। सुनत हस दीदी? काय? जइसने वो काम ला करबे तइसने तोर घर ह जुग जुग बनही दीदी। हाँ बहिनी, मोला बता या, मैं का काम करूँ तेला बता बहिनी। सुनत हस दीदी? काय? तोर पढ़इया बाबू गली डहर ले आही ना। हाँ यार। बने मीठ मीठ ओला खाय ल देबे, पिये ल देबे, बने मीठ मीठ गोठियाबे दीदी। धनेश्री, का या? मैं आज तक ओकर बर कहीं चीज बर कमी नइ करे हंव बहिनी, कहीं चीज बर नइ करे हंव या। हाँ या, मीठ मीठ गोठिया लेबे, अउ ओला मया जाल में फंसाबे दीदी। धनेश्री। का या? ते ये बात ला कइसे कथस बहिनी? आज तक ते जानथस बहिनी, मैं अइसन जीवन में गलती काम ला नइ करे हंव, मया जाल वाला। हाँ या। ये काम ह मोर सन नइ होय बहिनी, मोला कोई दूसरा काम होही तेला बता बहिनी। सुनत हस दीदी, अब मया जाल में नइ मानही ना, ओला जीकट मारत घर ले बेघर कर देबे दीदी। ये बात ला ते सोला आना बोलेस बहिनी, हाँ दीदी। ये बात ह मोला समझ आगे बहिनी, लेकिन ये प्यार मोहब्बत बात ह मोर से नइ जमय बहिनी। ठीक हे दीदी, ओला मत करबे या। नहीं बहिनी, अब ते कहि देस ना, त एक बार वहू ल करके देखहूं, अगर वो आगे बस में त ठीक हे, नइ आही त ओकर सजा हे। हाँ या। ए धनेश्री। का या? ते जानत हस बहिनी। हाँ दीदी। आज हमर घर में कतको झन अवइया जवइया आत रथे, हाँ या। बीच गली में हमर घर हे बहिनी। हाँ दीदी। ते अपन जइसने आहस बहिनी, तइसने अपन चुपचाप चल देते, ते बढ़िया हो जातिस बहिनी। ले दीदी, हमरो घर अब्बड़ बुता हे, मैं जात हंव ना। हाँ या। ए धनेश्री। आई काय दीदी? आई अइसने आत जात रहिबे बहिनी, त दोनों बहिनी के मया अच्छा दिन बढ़ते रही या। हाँ या। सुनत हस धनेश्री? आई काय बात हे बता न दीदी? आई आवत जावत रहिबे तैं हा। आबे मोरे पारा मा। आई आवत जावत रहिबे तैं हा। आबे मोरे पारा मा। लुका के रखिहौं मया के छाँव। लुका के रखिहौं मया के छाँव। ले देखे बहिनी हो, हैं? इही ल कथे बहिनी हो, घर में रही त घर के काम ह बनथे, अउ घर ले कोई ते बहिरे निकले त घर के काम ह घलोक बिगड़ जथे। ले देखे, अउ कतिक बड़का झूठ बोले हे आज, ते देख ले वो लइका ह। आज मोर ट्यूशन क्लास बंद हे भौजी, मैं खेत डहर ले घूम के आ जाते हंव का कहिके, हैं? अउ देख अभी तक घर में नइ आय हे, देख ले, हैं? ते घर में आ ले बाबू, तोर मजा ल मैं हा आज बता के रहिहूं। ये बाबू। अरे हाँ, बस बाबू। ये बाबू। ले देखत हस, ओला घर के चिंता फिकर नइ होही का भाई? घर ले भीतरी निकलत हंव, फेर घर ले बहिरी निकलत हंव, फेर अभी तक के खेत गे ते घर में दउहा नइ देत, देख ले। हैं? ते घर में आ ले बाबू, तोर मजा ल मैं अभी बतात हंव। भौजी। आई? ए भौजी। ये कतिक जान के खुसर गे भौजी, भौजी कथे हो। आई बाबू हरस का हो? ते कोला चिल्लात हस भौजी? आई, ते कतिक जान के घर में हस बाबू? मैं तोला फेर निकलत हंव, फेर आत हंव, फेर निकलत हंव। कोन जनक दे ये लइका अतिक जान होके खेत गे हे, ते अभी तक घर नइ आय हे, मैं तोला घेरी बेरी निकल निकल के देखत रहेंव बाबू। सुनत हस भौजी? काये? मैं तोला एक ठन बात पूछहूं कहत रहेंव माँ। ये दई एकर आते साथ का बात ला पूछे सोचे ल धर लिस हे वो, है? मैं हा अपन मारे मारत हंव, अउ ये आते साथ बात ला पूछत तेला देख ले। काये बाबू? सुनत हस भौजी? काये? जब भैया रायपुर शहर गिस भौजी, तब भैया किहिस, सुबह जात हंव सागर शाम तक वापस आ जाहूं किहिस भौजी। हाँ? लेकिन भैया ला गे गे आधे 8 दिन होगे भौजी। अगर भैया के सोर संदेश आ जाना तो हवे ते मोला बता देते माँ। ए देखत हस ए झूठहा डोकरा या जराना। हैं? जानो मानो मोला ये घर के नौकरानी रखे तइसे, हैं? आते साथ पूछत हे, देख ले भौजी, मोर भैया ल जानत का बही की काय? कस हो बाबू, ते बेटा के जात हरस बाबू, चार झन घर के उठइया बइठइया हरस बाबू, तोला जादा मालूम होही, मोला का चीज के मालूम रही बाबू? अगर जानत होबे माँ, त मोला बता देते ना माँ। ये बाबू। हाँ भौजी। बात तो ते सही कहत हस बाबू, मैं ये दे गाँव तीर के खेत में गे रहेंव बाबू, त दू चार झन मन ठेला में बइठे हे, ते मन कहत रहिसे, फलाना ह आज 2 बजे तक आ जाही, नहीं तो हो सके तो काली शाम तक तोर भैया घर में पहुंच जाही बाबू। ले भौजी, भैया घर में आही त संग में बैठ के खाना खा लेबो माँ। ये दई, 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 ले देखत हस कत्तिक चाल ला सुनत ते देख ले, कत्तिक माँ सुग्घर सुग्घर गोठियात हे। जानो मानो सोचत हे कि मोर भौजी मोर काहीच नहीं जानत हे। ये बाबू। काय भौजी? सुनत हस बाबू? हाँ भौजी। ते जानत हस बाबू, मैं तोर भैया ल देख के आ हूँ, लेकिन ये घर में मैं तोला देख के आ हूँ बाबू। सुनत हस भौजी? काय? जब मोर भैया तोर घर गिस होही भौजी, त गिस होही भौजी, मोर घर में मोर जौरिया मोर भाई हे। मोर चेहरा ला नहीं, अपन औलाद के चेहरा ला देख के जा गिस होही भौजी। अय, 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 अतिक देख ले, हैं? ये कहत हे कि मोर भौजी मोर कुछुच ला नहीं करही, ए बाबू। काय भौजी? सुनत हस बाबू? हाँ भौजी। मैं जतिक दिन के घर में आ हूँ बाबू, ततिक दिन के दिन अउ रात मोला तोर सुरता लगे रहे बाबू। सुनत हस भौजी, ए तो हर महतारी के आस हे मैया कि मोर औलाद ला मैं देखते रहतों, हे भगवान, मोर औलाद मोर आँख से दूर मत होय, अइसे कहिथे भौजी। बाबू। हाँ भौजी। ते मोर कहे के मतलब ला ते नहीं समझत हस, तइसे लगथे बाबू। ते का बात बोलना चाहत हस भौजी? साफ साफ बोल भौजी। ये बाबू। हाँ भौजी। मैं जब ले तोला देखे हूँ बाबू, तब ले मोला तोर से प्यार हो गे। वाह हत्यारिन, आज अपन औलाद जैसे देवर ला ते मया जाल में फंसात हस, ते औरत नहीं, औरत के नाम पे कलंक हे, कलंक। तोर जैसे औरत ला तो चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए। अगर पानी नसीब नहीं हे ना, त तोला जहर खा के मर जाना चाहिए। ले देखत हस एकर कतिक घमंड हे, तेला देख ले, आई, आई, चल दाई, मैं एकर भविष्य बन जाय कहिके मैं सोचत हों, त ये मोरे बर तनियात हे, तेला देख ले। ये बाबू। काय भौजी? सुनत हस बाबू? हाँ भौजी। ये चीज ला मैं हासिल करना चाहत हों बाबू, ओला तो मैं हासिल करके रहूं। सुनत हस भौजी? काय? धरती आकाश एक हो जाय भौजी, लेकिन सागर के इरादा कभी नहीं बदल सके भौजी। अइसे ना बाबू, नोहय छोटे बड़े बाबू। नोहन छोटे बड़े बाबू, हमन हावरी जहुर। मया ले ना मोर नाम के बाबू, मया ले ना मोर नाम के बाबू, मया ले ना मोर ले देखत हस, कत्ती कटियात हे तेला देख ले, आय। ए बाबू। काय भौजी? तैं मोरे राजा बाबू, मैं तोरे रानी, जिनगी बना ले बाबू। तैं मोरे राजा बाबू, मैं तोरे रानी, जिनगी बना ले बाबू, प्रेम की कहानी। बाबू। ले लेना मोरे नाम के बाबू, मया ले लेना मोरे नाम। अब ये जुटहा ना अइसन में नहीं माने हे। जब तक एकर बर कोई दूसरा उपाय नहीं सोचूं ना, तब तक ये बेंदरा कस एती तेती कूदत रही। ये बाबू। काय भौजी? ते सोचत हबे बाबू के मोर भौजी बर कुछ नहीं कर सकी। अगर कोई मैं अपन कोराद में आ जाऊं बाबू, त तोला बहुत महंगा पड़ी बाबू। ये तो सोचे भौजी, ये सागर मैं ना पसंद करी भौजी, लेकिन तोर जैसे औरत से कभी मोहब्बत नहीं करी भौजी। तो सुन नारी के बात। अरे सुन संगवारी तोला सुनाहूं, तोला रे। अरे सुन संगवारी तोला सुनाहूं, अउ नारी के महिमा हवे अपार, काला बतावंव मैं नारी महिमा। ए काला बतावंव मैं नारी महिमा, जोता घलो नहीं पावे पार, काला बतावंव मैं नारी महिमा। सुन संगवारी तोला सुनाहूं, नारी के महिमा हवे अपार, काला बतावंव मैं नारी महिमा। काला बतावंव मैं नारी महिमा, जोता घलो नहीं पावे पार, काला बतावंव मैं नारी महिमा। नारी हे, एक नारी हे सवती अनसुईया, ब्रह्मा विष्णु ला बेटा बना, पांच धार के दोहा पिलाथे। पांच धार के दोहा पिलाथे, राम राहु ला बहू बना, काला बतावंव। आज तोर बर का चीज के कमी करे? थक जा होगा। घर के चीज ला बाहर में लेगथस, जुटहा नहीं तो। मैं तोर बारे में काकरो कर कहीं नहीं केहेंव माँ। ए जुटहा, मैं तोर बारे के बात ला नहीं पूछत रे हत्यारा। आज ते घर के चीज ला कोन होगे तोला बाहर में लेगे किहिस रे हत्यारा, हैं? 10-10 हजार पैसा लेके ते दांत जुआ भर के आथस हत्यारा, अउ मैं कुछ नहीं जानंव। हत्यारा, हत्यारा। तुलसी भरोसे राम के, अनहोनी न होय। होते होते हो गया शिव प्रिय साय। आज ले कल मोर लइका, मोर बेटा, अइसे के सारी दुनिया ले बला बला के देत रहे हत्यारा ला। आज मोरे खोदिर करत हे जुटहा गतर के हा। वाह महतारी, ते ते 10,000 के बात ला करथस माँ। मैं ते अगर घर में 1 रुपया के सिक्का भी पड़त हे ना माँ, ते मैं ओला पूछ के नहीं उठांव माँ, ते मैं 10-10 हजार ला कइसे चोरा सकथंव माँ? आई, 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 ले देखत हस, कतिक झूठ बोलत हे, देख ले हत्यारा, हाँ, हाँ। 1 रुपया पैसा नहीं उठांव कहत दोगला गतर। त का तोर मरे ददा आके घर के पैसा ल बाहर में लेगिस रे तो? का होगे ये कलयुग मा, धरम करम हा छूटत हे। ये घर के सुनता देख के ये पापिन के आँखी। वाह महतारी, आज तो मैं बचपन ले अपन माँ अउ बाप के दुलार ला नइ जानेंव मोर माँ। अउ आज देखत हस कि तोर मरे बाप के आके ते पइसा चुराए मोर माँ। बस रे दोगला, आज तोर मरे बाप के मांस खा देखा सेती ते दुनिया भर के ते गलती करत हस रे हत्यारा। आज तोर दाई ल खाहूँ, तोर ददा ल खाहूँ रे जोरहा, कि मोर भौजी टोली के, कि ते दुनिया भर में मोर ढिंढोरा पीटत हस रे हत्यारा। अउ कहीं नारी नारी सब कहे अउ नारी में हावे भेद। कोई नारी सती सावित्री, कोई नारी तीसरे दोगला या जा रहा नहीं तो, तोर असन लइका ले तो मोला एक कनक सुहाग भी नइ हे रे हत्यारा। वाह भौजी, आज जो भी कहना ते मोला कर मोर माँ, लेकिन आज मोर मरे हुए मोर माँ बाप तोर कुछ नहीं बिगाड़े, माँ तोर कुछ नहीं बिगाड़े। जो भी करना ते मोला कर माँ, लेकिन बीच में मोर माँ बाप ला मत ला माँ। आय, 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 कतेक सीधा साधा असन गोठियात हे झूठहा। हैं? ये तो सरी तन में लगे रे हत्यारा। ते सब मोर खून पसीना कमई हे दोगला। ए कपड़ा ल उतार रे हत्यारा, एतिक बनिया वाला ते उतार दोगला। नहीं माँ, ये कपड़ा ए कपड़ा ल उतार रे हत्यारा। नहीं माँ, ये कपड़ा ते मत उतरा माँ, ये कपड़ा मत उतरा माँ। मत उतार माँ, ते का तोर ददा मरे हे ते आँख उतारी। अइसन दुख झन मिले कोनो माछी चांटी अउ। बांझ नारी का जाने लोग लइका। हाँ, अइसन कलर के लेबे भैया, त अइसन ले पहिरू भैया। अब काला पहिरके ते तोला चारों दिन के दिखाई देथे दोगला। ए जूता ल बिहन रे हत्यारा। नहीं बा, ये जूता ला ते मत निकला बा, ये जूता ला बा। ते सोच भाई, जूता ल निकाल बोले ना। नहीं माँ, मत निकला माँ। तो बिन पानी के सरे बिरथा, बिन रुखवा के छाँव, बिन तुलसी के चौरा बिरथा, बिन मुखिया के गाँव। तोर आज ओ हाल करूँ रे झूठहा, ते ये बस्ती वाला तोला देखत रही रे हत्यारा। ओ पैंट ला घलोक निकाल रे। नहीं माँ, ये पैंट ला ते मत उतरा माँ, ये पैंट ला ते मत निकला माँ, ये पैंट ला मत निकल माँ। तोला सोच भाई निकाले ल बोले ना, निकाल ना। नहीं माँ। तो खर्चा रही थे। बिना करम के धरम बिरथा, बिन भक्ति के भाव, बिन भक्ति के मिले, भजन हरि के नाम। जी तो चाहत हे दोगला, तोर गोलल गलल मसक के तोर मार डाल देते चलते हत्यारा। तोर लकड़ी जल कोयला भय, कोयला जल भय राख। मानुष तन ऐसे जले, कोयला भय। अतिक भी दाई ददा के सुरता करत रह हत्यारा। हैं? आज तोर बर हर चीज ला मैं पूर्ति करों दोगला। तिहां ले ते मोर बारे में नहीं सोचत रह हत्यारा। सारी चीज ला बर्बाद करत हस दोगला नहीं तो। वाह परमात्मा, आज ये शरीर ल बनाए परमात्मा, लेकिन आज शरीर के लिए कपड़ा नहीं बनाए प्रभु। आज ये शरीर के लिए कपड़ा नहीं बनाए मालिक। ते कहते परमात्मा सुमरथस रे झूठहा, हैं? सारी चीज ला मैं हा करे बर, अउ ते ये परमात्मा सोचत रे हत्यारा। ए तोर तन के कमाई सब मोर कमाई के रे हत्यारा। आज तो तोला ये चीज ला धरहूं दोगला। ते तोला दुनिया वाला देखत हे लोग नहीं जा रे हत्यारा। ये ला धर। धर। एला का करूं माँ? का करूं माँ? का करूं माँ? कथस तो दोगला। आज तो ये घर दुआर में छोड़ के दोगला, ते दुनिया में जा पर भीख मांगो ते। कबीरा खड़े बाजार में, सबसे मांगे भय। ना कहूँ से दो, ना कहूँ से बैर। वाह परमात्मा, अरे तोर चरन के दया मया ला। ए रे झूठहा, पहली ते भीख ला धर ले रे हत्यारा, तब तो तोला दुनिया में जानी रे हत्यारा, के तोला भिखारी। सबला तैं देथस माँ। जगत के पालन। तोर खटिया रेंग जातिस अजरहा दोगला नहीं तो। ते ऐसे घर ले नहीं निकलत रे हत्यारा। जब तक तोला गली ले कोपरा नहीं निकालहूं, तब तक मोरो छाती नहीं जुड़ा रे हत्यारा। अउ सुन दोगला, अगर कोई ते घर के टिरोटी में पाँव ला रखबे रे हत्यारा, त तोर मरे भाई के मांस ला खाबे, तब ये घर में आबे, नहीं तो तोर जियत भैया के मांस ला खाबे, तब ये घर में आबे रे दोगला। वाह परमात्मा, वाह मालिक, आज भौजी मोला घर से निकाले। दुश्मन तैं बना ले। आज मेरा कोई नहीं, आज मेरा कोई नहीं। आप मोला घर ले निकाले, दुश्मन ते बना ले। आज मेरा कोई नहीं, आज मेरा कोई नहीं। बिना विचारे जो करे, सो पाछे पछताए। खोजे बर नइ मिले पानी रे। तोला खोजे बर नइ मिले पानी रे। अरे माटी के चोला, अरे मानुष तन चोला, अरे माटी के चोला, अरे मानुष तन चोला। तोला खोजे बर नइ मिले पानी रे। तोला खोजे बर नइ मिले पानी रे। अरे माटी के चोला, अरे मानुष तन चोला, अरे माटी के चोला, अरे मानुष तन चोला। अरे माटी के चोला, अरे मानुष तन चोला, अरे माटी के चोला, अरे मानुष तन चोला। तोला खोजे बर नइ मिले पानी रे। माटी के चोला। वाह परमात्मा, आज ये सागर बर दुनिया ला अंधियार कर दे प्रभु। आज ये सागर काकर काकर दुआरी में भटकही परमात्मा। ये सागर के लिए तो पूरा रास्ता ही बंद कर दे मालिक। वाह भैया, जे दिन मैं छोटे से रहेंव भैया, त मोला ते छोटे ले बड़े कर डरे भैया। अउ आज ते मोला छोड़ के कहाँ चल दे मालिक भैया। ते आ जा भैया, ते जल्दी वापस लौट के आ जा भैया। ए छत्तीसगढ़ महतारी, ए दुनिया में अब मोर तोर सिवाय कोई नहीं हे माँ। ए मोर संदेश ला मोर भैया तक पहुँचा दे माँ। मोरे छत्तीसगढ़ के सावा। मोर भैया ला खबर पहुँचा दे। मोरे छत्तीसगढ़ के छावा, मोर भैया ला खबर बता दे। छत्तीसगढ़ के छावा, मोर भैया ला खबर बता दे। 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 छत्तीसगढ़ के सावन, मोर भैया ला खबर बता दे। छत्तीसगढ़ के सावन, मोर भैया ला खबर बता दे। मोर भैया ला खबर भैया ला खबर बता दे। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।